माहौल गबड़ावता कौन ह जवन माहौल गबड़ावता अरे कौन ह जवन माहौल गबड़ावता कौन ह जवन माहौल गबड़ावता ओई गोली के आवाज बतावता कोई रहन के बेटा हयावता अरे गोली के आवाज बतावता कोई रहन के बेटा हयावता लागता चिलवे से बेल हो गइल बा पानी सरकार अब फेल हो गइल बा लागता चिलवे से बेल हो गइल बा पानी सरकार अब फेल हो गइल बा और यहाँ भी तूफान सूचना पहुँचावता ओई गोली के आवाज बतावता कोई रहन के बेटा हयावता और गोली के आवाज बतावता कोई रहन के बेटा हयावता सबके हिसाब पारी करवाई मुकेश दूध रख के नामा वह बताई सबके हिसाब पारी करवाई मुकेश दूध रख के नामा वह बताई लक्ष्मण विकास आनंद बहुत सतावता ओई गोली के आवाज बतावता कोई रहन के बेटा हयावता और गोली के आवाज बतावता कोई रहन के बेटा हयावता।